बोल। त आधा रात के रोज गोठिया के टकरा हे। अब 2 साल ले कोरोना झपा गे। शादी करें, कहाँ शादी होगा, सब साथी आएंगे, है नहीं? अब 2 साल के बाद, कोरोना के बाद शादी होइस गा। वो हाँसत ते मन ज्यादा समझत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो मैं कहत हों तेकर ले आगे समझ जात हो। त गा, शादी के बाद, अउ कोरोना के बाद शादी होइस, अउ शादी होइस त, अब भाई, शादी हो गे त काम धाम में नहीं जाही वो, कमाबे त खाबे, अउ काम धाम में गे हे, अउ काम धाम ले थक मांद के खाना खाइस, आराम करत हे, त ये छोकरी मारत हे, आन तान कइसे गोठियास हे? आधा रात, तो आधा रात ले गोठियाते रही गा, कइसे काम धाम करे ते, चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे? अउ चुनाव के बाद में प्रचार, पंजा छाप जिन मार खाए बर हे तोला, तब ये तो बात हे, है नहीं? त आजकल अतका आसक्ति घलोक मत फंसो, वो जीवन भर बर तोर पति हे अउ जीवन भर बर वो तोर पत्नी हे। कइसे? हर समय एक थोरे रही भाई, हाँ? उमे खटपट होबे, उमे मिलबे, उच में प्रेम हे। अउ पति अउ पत्नी में अब्बड़ प्रेम, अउ जेला गुस्सा रथे, ज्यादा जेला गारी देथे नहीं, तेकरे ऊपर ज्यादा प्रेम रथे, अतका ल समझ जाओ। हाँ? जेला ज्यादा गारी दिही नहीं आदमी ह, ओकरे ऊपर ज्यादा प्रेम रथे। एक झन पिता रिहिस गा, दू झन ओकर लइका, है नी, बड़े टूरा कमाबे नहीं करे, घूमत रहे, लोफड़ हो गे, अउ छोटे काम करे घर के, त ओला अउ गारी दे, एला अइसे नहीं करत हे, रोज गारी दे, टूरा खिसिया गे गा। एक झन घूमत रथे, तेला कहीं नहीं कहे, अब मैं शरीर कमाथों, ते मुच ला गारी देथे। एक दिन वो टूरा, ओकर छोटे टूरा हा, टंगिया ल टें डारिस। डोकरा ला गोंदी दूहूं। मैं ह पोसत हों कमा कमा के, मुच ला गारी देथे कहि। ओकर ददा ल मारे बर टंगिया ल टें डारिस ओ गा। अउ टें डारिस अउ खड़े हे चौखट करा। कपाट ल खोलही तहां, त दई ददा दोनों झन भीतरी में रहय। ओकर दई कहत रहय गा, हैं? छोटे बेटा ह कमाथे डोकरा, हमन ल पोसत हे, पूरा परिवार घर ल संभाले हे, तीच ल ते गारी देथा, अउ टूरा बोथथे अउ भागथे, तेला एक शब्द नहीं कहा, डोकरा कहे लग गे, कइसे मोला प्रेम नहीं हे वो छोटे बेटा बर? कइसे? जे मोर पूरा बाकी भार ले हे, पूरा पोसत हे मोला, घर के हर जिम्मेदारी ल उठाए हे, हैं? तेला मैं गारी नहीं दूं, कोन ल दूं? जतकी गारी दूं, ततकी काम करही, अउ जीवन में सीखही, मैं मर जाहूं त ओला कोन गारी दिही? कइसे? अब वो बेवकूफ ला काला गारी दूं, जे मोर बातें नहीं समझे तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे जेला खाए से मतलब हे, अपन आप से मतलब हे, दई ददा मरे सरे घर कहीं होय, तेकर से कोई मतलब नहीं हे, ओला मैं बोल के का करूं? जेकर ऊपर मोर प्रेम हे, जे मोर बानी समझथे, अउ मैं गारी देथों तेला समझ के वो काम करथे, त जे मोर इज्जत करत हे, है नी, तिही ल मैं गारी दूहूं, ओला बड़ प्रेम करथों, मया नहीं करूं वाला बात नहीं। आज ओला गारी देथों, सीखे रही, अउ काली के दिन में मैं मर जाहूं, त उही सुरता करके कमही वो। लइका के भविष्य बनही किहिस नहीं। ये टूरा टंगिया ल टें रहा, तेला भवां के फेंक दिस गा। बाबू का कही? ओ, रो डारिस रोज, काबर रोथस बेटा? किहिस, टंगिया ल टें रहा हे, वो मारे बर। अउ डोकरा वो नहीं जानतिस, अउ निकलतिस, अउ छक ले गोंद देतिस त। बात समझ आत हे? त ये बात हे, जेकर ऊपर ज्यादा प्रेम रथे, आदमी जीवन ल सुधारही कहि उही ल गारी देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त कोनो बुजुर्ग गारी देथे परिवार में, है नी, गारी देथे, ओला नाराज माने के नहीं हो, वो तोरे सुधरे बर कहाथे, है नी, वो जीवन जी चुके। हाँ, बहू मन ला ज्यादा समझा, हमर सास ह तपनी तपत हे हमा बर, ओकर मुर्दा निकल जातिस कहीं। हाँ, ओकर मुर्दा निकलही तहन बने बोजबे ते। तोला समझाए बर कोन हे? कइसे? त सास माता हे भाई, ओकरो सम्मान करो। अउ बहू बेटी हे, कई झन सास मन तपनी तपे सही घलोक करथे। त उसनो नी बने, अब समझौता ल कहात हस बने का? ओकर दई ददा ल उपटबे त थोरे बनही। तहू तो ओकर दई च अस का, तिही उपटत हस, तुही ल परत हे। वो तो कन्यादान कर दे, आज ले तोर दई ददा हे, सास ससुर हा, अउ बने चला लो बबा, कहिके वो सौंप दे। पहिली के मन उसने कहा हे, मोर बेटी लेड़गी कोंदी हे, समझी? ते चला लेबे, है नी? वो समझा के, देख बेटी, सास ससुर कहीं कही तेला माता पिता बरोबर समझबे, कड़ा भाषा मत बोलबे, है? अउ काम बुता ल करबे या, सुख अउ दुख ल सब ल झेले लागथे। अइसे कहि कहाँ पहिली सिखो के भेजे, आजो काल सिखो के भेजथे, लेकिन आजकाल के उल्टा हो गे। आजकाल सिखोई ते कहीं कहीं फोन करबे रे, हमन आबो तोर पापा संग। इहाँ दे देहन त हमर बेटी तपनी तपही कही तब। वो तो पहिली मुड़ी में चघ गे, त सास ससुर के इज्जत करही वो। एकरे सेती टूटा दान होथे, हाँ? हाँ? हर बात में हमर माँ, हमर माँ, वो तो चघ गे हे ना। अब नी सके ते ददा मन भदा भद देथे, जा तोर दाई घर रबे कही। इहाँ तोला मजाच नहीं हे, त उहेंच रबे, टूटा दान होथे, अउ काय? हैं? ये दे 5 महीना होथे, पेपर में पढ़े हन, नावा नेवन्निन के तलाक होगे। एक हफ्ता हो रिहिस कोर्ट मैरिज हो रिहिस गा, एक हफ्ता बीता नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। अउ रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाही।" अब एक आध हफ्ता ले जे मइलोगन नी नहाही, बस्सौना ल कते राखही वो। कइसे? त नी नहाय तेकर सेती तलाक होगे। त पति अउ पत्नी में सुमति नहीं रहे त गिरस्ती चलही? त पति अउ पत्नी सुमति, परिवार में सुमति राखो, तब गिरस्ती में आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती लेगे लगे कन्हो जगह उतारिस नहीं, न गोठियाइस नहीं, डायरेक्ट गिस, अब बर रुख के खाल्हे म आँखी मूंद के बइठ गे गा शिव जी हा। न वो एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा, न घर, न कुरिया, न कहीं नहीं, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास। उहाँ हावे त का? बघवा, बइला अउ सांप। त बघवा सन गोठियाबे का समझ आही? हाँ कही ते। बइला हो, ओ भाई हो, ओ। कइसे? अउ सांप त सो भाई सो, अउ कोकलेन ह त गोठियाएच नहीं। कोकलेन बिछी वो, उही ल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानथे। वो शंकर जी कोकलेन, मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए हे, ते माटी ल कोकमथे। पार्वती ल दुख होगे, मालिक, मोला प्रेम नहीं करत, काबर शादी करे? 10 साल बीत गे, एको कनी थोरे। एक दिन ले दू दिन झन गोठियाव, छोकरी पल्ला भाग दे। ए रीमा खुरफोसको तोर असन कतको कहे। कइसे आगे बेटी कथे, उहाँ कोंदा बने हे, तिहाँ मुड़ी ल डार रबो, हमन अउ बना डारबो न कहे। कइसे? अउ कोनो पुरुष नहीं त्यागे सके, मनपसंद से नारी नाने हा, ओला त्याग देबे, वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही हो। शादी होय थोरे ड्यूटी में चल देंगे कहे, भले नौकरी छूट जाए लेकिन नारी झन छूटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी सन बैरागी नहीं हे अउ पार्वती असन कोनो सती नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति, बीते अही भांति। चानन जात, चानन जात, दिन अउ राति, दिन अउ राति। चानन जात, चानन जात, दिन अउ राति, दिन अउ राति। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे, पार्वती एक दिन रोए लग गे, आंसू टपकिस। शिव जी कथे, कहीं चीज खंगे हो? कथे, काला खंगे? कथे, हमला प्रेम नहीं करत ते कार शादी करके नाने, लेड़गी असन मत गोठियाते। तोला मैं प्रेम नहीं करहूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम की। शिव जी के प्रेम ला कोन बता सके? हई? 10-10 साल ले आँखी ल मूंद दे महाराज, हम नारी जात कइसे समय बिताए तेल हम जानबो। त का इच्छा हे तेल बता कहाथे, त पिकनिक लेग किहिस। नावा नेवा नी सुने तो, एती लहिते मन गंगरेल बांध में झपाथे। हई नी, उड़न खटोला में जाबो दई डोंगरगढ़ कहे। वो 15 दिन गुपचुपे खवई हे, मैं बता देथों, नावा नेवा नीन के। हैं? पार्वती घलो घुमाथे, सबले पहिली मसान गड्ढा में लेग दिस शिव जी। बने बने जगह घुमाए नी लेगतिस गा, मसान गड्ढा। पार्वती देखी त जरहा लूठी फेंका हे, काकर माटी देह लई छिता हे। हई नी, गोदरी कथे सरी फेंका हे। पार्वती कथे, "कहाँ नान दे महाराज?" कथे, "इही त असली जगह हे। ते काशी जात चाहे झन जा, अयोध्या जात चाहे झन जा, जगन्नाथ जात चाहे झन जा, लेकिन मरबे त इहाँ आबेच करबे।" हई नी, चाहे पापी होय, धर्मी होय, कतको तीर्थ यात्रा करे चाहे झन करे, ओला इहाँ अंतिम में आना पड़थे। एकरे सेती एला मुक्ति धाम कथे वो। हाँ, एक महीना शिव जी पूजा ते मंदिर में कर, अउ एक रात ते हम मसान गड्ढा में पूजा कर। हाँ, वो मसान गड्ढा वाला आगी खा खा, हई नी, अंगरा वाला हो जाही। तगा, त तो मसान गड्ढा में पूजा करथे ते मन। ए, रेडी, रेडी चुरेट कह देथे। हई नी? आसन, हई नी? धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। वो खड़े हे ते बइठ जाय। हाँ, वो बइठी तो मंतर तो काम करिस अउ, अउ खड़े हो जात, अउ बइठ जाय। इति मंतर चलत हे, भांची अंते ल देखथस, तमाशा करथस। त महाकाल के निवास ऊंचे, महाकाली के निवास ऊंचे, तंत्र मंत्र ज्ञान हे, ते मन सब उस शमशान में जाके पूजा करथे, एक रात पूजा करबे ते सफल। प्रेम, लेकिन प्राण ला सौंप के जाए लागही भाई। ई या ऊ करत हे, तिहां ले तो कैसे करबे? कैसे? इहां एके झन आधा रात के मंदिर जा, कभी गांव नहीं जा, श्मशान गड्ढा में जाबे। त प्राण ला सौंप के जे जही, ते जही। हाँ? एकरे सेती मैं मसाने गड्ढा में जमीन धर देहूं, जा। हमर तहन वन अधिकार पट्टा मिलथे, मसान गड्ढा में ही धर देहूं, जा। वो तो मसान गड्ढा हे गा, कथे, त तोला का करना हे, हम जाबो, ते जाबे। त गा, अउ मउहा हे अब्बड़ अकन, मउहा बीनथे। एक दिन रात के हमन कीर्तन ल गेन, 3 बज गे, काला सुतबे, डहर चल देन गा। है नी, तब आगी बारो रे, ठंडा हे कहात हूँ, तब पटर पटर लकड़ी टोरत। वो दे गा कथे, टाइट धर के ओ डहर गेन, तुही ल टोरे ल कहात दुख ही कहे। आज भी भूत परेत हे, भोरहा मत रबे, रामायण में हे ते नइ हे जी। किसे? अब पहिली रामायण के, भगवान के पता तो तुलसीदास हा, कोन ला प्रेत हा पहिली दर्शन दे हे? तुलसीदास अतका जाय कथे अतका। ओ दारी सेप्टिक थोरे बन रिहिस वो, गुड़दुम हो जाथस। घर जाना हे। अउ पानी बांचे तेल बउर रूख में रुको दे, शैतान प्रकट हो गे। मांग वरदान बेटा कथे, तुलसीदास कथे, मैं पूजा च नी करे हंव तोर गा। वाह, कइसे नी करे हस? बहिर जात त पानी बांचे तेल नी रुको हस रे। अरे दया भाव आगे, वो बोइर के पेड़ ह बांच जाही कहिके रुको दिस, ओमे प्रेत के निवास रहिस, प्रकट होगे, का चाहिए बोल। तुलसीदास कथे भगवान से मिला दे, भूत कथे मैं नी देखे हंव तेल, ते देख दे, मैं देखते हंव कार भटकत रहते हंव, नी सकों तेल मांगथस, अउ कहीं मांग, कथे मोला उच चाहिए, त एक काम कर भैया, मैं नी सकों, है नी, लेकिन हाँ ओकर से मिला दी, तेकर पता बतात हंव। त कहाँ मिलही कथे, जेकर कथा होथे तेकर सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। त का नाम ओकर नाम का कथे, हनुमान जी की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जी हनुमान जी के दर्शन पाइस, राम अउ लक्ष्मण के दर्शन पाइस, रामायण लिख दिस, अमर होगे नी, प्रेत दर्शन दिस ना। किसे? भूत प्रेत अभी बरात आ रहिस ना शिव जी के, अउ भागवत कथा में धुनकारी प्रेत बन गे, गोकर्ण आइस, अउ गोकर्ण घर में सुतिस, त प्रेत बन के डरवइस नी, कोन अस रे, बांध दूहूं किहिस नी, मैं तोर छोटे भाई हूँ भैया, मोर मुंह में आगी लुटी बोज के मार देगा मोला, मैं भटका तो मोर तरन बर कहीं कर दे, कथे ले भागवत कथा बोल दूं। किसे? त भागवत शुरू होय पहिली ओ खूंटा ल गड़ाथन अइसे बांस के, अउ मैं नरियर बांधथन, ओ का के? उही तो प्रेत के। त पहिली तो ओकरे पूजा करबे, त एती भगवान के पूजा करबे। अब कथा चलत जाही त एक एक दिन नरियर फोरत जाथन, प्रेत आत्मा मन जतका भटकत हे, ते मन तरत जाथे। त वहू भूत प्रेत वाला पहिली कथा हे नी, धुंधकारी वाला, गोकर्ण के कथा पहिली नइ आथे वो। हैं? त प्रेत के कथा पहिली होही, त भगवान के कथा ल सुनबे। रामायण में तुलसीदास ल पहिली प्रेत दर्शन दिस, शिव जी के विवाह में पहिली भूत प्रेत मन आही तब बरात जाहूं किहिस, त भूत प्रेत बिना शादी नइ हो सके। मानथस? हाँ, त सबो योनि ददा, हमला का काम हे ओकर से, पाँव पर दे रहे होंगे। हम उसने करे हन हमर जगह में, पाँव परथन दई, तोर जगह रहते, ये मत कहत रहा हमला। अउ तोर कथा बोलथन हमन कहि दिन। हाँ, अभी पान टोरइया मन एक झन नइ सकिन ओकर के पान ल टोरे ल। ए बाबा डरवाथे छेवरिया ल माटी दे हे तेहा कहि। अउ हमन 9 बजे रात के गेन ते हमन ल कहीं नइ करिस। वो तो जानत हे, ये हमर कथा बोलथे रे। नइ डरवाने ला कहि के। नइ डरवाए हमन। हमन वो रात भर उहाँ मउहा बीनथे तेकर जंगल राज के बात हे। हाँ? वो रात भर 3 बजे रात के वो लइका मन जाग सूत देथे, फेर कहीं नइ करे। अउ दूसरा मन जाथे ते मन ला डरवाथे, ते ओकर इज्जते नइ करबे, तोला नइ डरवाही। वो प्रेत योनि हे, कहीं होय, हम पाँव परथन ददा, जा। वह बड़े-बड़े संत मन पाँव परिन, त हमर पाँव परे म का हे? तोर पाँव परथन दई उधारी आ कहत रहा, हमला झन कह। होगे काम। भाई प्रणाम करबे, गए शरण प्रभु राखिहैं, सब अपराध बिसार। काकरो सम्मान करबे तो तोर सम्मान करही, बात अतकीच हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भ्रमण करिस अउ मध्य दिवस में शिव जी पूजा करे लग गे। पति के सेवा करत ओतकी जुवार देवता मन सकला गे। हमन दार चौर करके बर बिहाव करेन यार, इहाँ लइका के पता न कहीं पता। त एक झन देवता कथे, "चलो रे, शंकर जी ल बोलेंगे।" कथे, "नइ बोला।" एक झन ल भेजे रहे, चंचल ले लेसा गे ते। त कोन ल भेजबो? कथे, "ब्रह्म ऋषि, सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार, करोड़ों वर्ष हो गे, 55 साल लइका के बरोबर हे।" वो साधु मन ल कथे, "तुही मन जाते हो गा।" कथे, "ले ठीक हे भाई, बोल देबो।" शिव जी कर गिन, त जेकर बइठे शिव जी ते नइ हे, समाधि म लीन, वो तो हे नी। गर्भ गुफा म निवास हे, पार्वती सेवा करत हे दाम्पत्य सूत्र म। त पति पत्नी कक्ष म बिना पूछे चल देबे, खांसबे, खखारबे, आवाज लगाबे, त जाबे। ये साधु मन ल का हे, ददा खड़ा खड़ा खुसर गे। पार्वती शरमा गे, साधु मन झलोक निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे। दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे कर आथे। शिव जी कथे, ओमन साधु हो, उसने साधु त मांगी धराम। ककरो घर आथे, खांस खा खा के नहीं आती, बेरा ल कुबेरा आथे। शिव जी घुसिया गे, कोन रे मोला गारी खवाते हे कहिके। हाँ, वो प्रधानमंत्री होही त ओकर घरवाली कर नी चले, ओकर मैं बता देत। हाँ, शिव जी डमरू त्रिशूल धर के निकलिस गा, कोन गारी खवात हे, आँखी ललिया हे, देवता मन कथे, बस अब भुर्री बरबो नी बाँचा। साधु मन ला आघू म खड़े कर दिन, हर हर महादेव, खुश रहो। देवता मन ला देख के घुसिया गे, कइसे? एमन तो साधु ए, तुमन तो गिरस्ती हो, अउ काकर कच्छ म कब जाने, होश हवास नहीं है, किस ले आए हो, बोलो। हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करेन महाराज। इहाँ लइका के पता न कहीं घुसिया गे शिव जी हे। शादी कर देना, सुपुत्र आ जाएगा तुम्हारे कहने से। त एक झन आघू म रहते कथे, तोरे लइका मारही कि तमाए हन गा। शिव जी के दिमाग गरम रहेगा। शिव जी कथे, अभी दे देव लइका, बोल, अभी देव का? त पाछू म रहते देवता मन कथे, त लइका आए बर तो 10 महीना लागथे का यार? अइसे कहा तो सही कहा बिचारा मन, लइका आए बर 10 महीना लागथे का? त एक झन अउ देवता रहते कथे, त 10 महीना लउ मार खाबो। 10-10 साल ले मार खाथन त नी बनत हे। अरे देवइया देथे तोर का जाथे, मांग ना किहिस गा। त एक झन कथे, ले दे दे महाराज किहिस गा। शिव जी शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दी। अउ उरई बूटा म गिरी त का बन गे? तब एका प्रगट रास दुलारा, एक प्रगट राजकुमारा, एका प्रगट रास दुलारा, एक प्रगट राजकुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एका जनम रास दुलारा, एक जनम रास दुलारा, एका जनम रास दुलारा, एक जनम रास दुलारा। जोरदार लइका बन गे, आँखी मुंदो में लइका बना। आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग गई। एक दो त्री 50 दो मरी, जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो लइका ये। ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़। ये दे, है नी, बाबा सूट पहिरे लइका, जोरदार लइका गोरा ना। ये दे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, मुड़ी नी जमे हे, अभी धरे लाग हे। है नी, लइका के हाथ ले, जोरदार गोरा नारा ले। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। दूसरा झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? लइका रथे दू, दांत रथे दू, नी रहाय कथे। नी रहाय ना? अउ दांत नहीं, ये दूध के व्यवस्था करे भगवान। नी सकस, ये मंतर से बने हे कइसे? एती बनाए हे तेला वो बना। ये मंतर जंतर के बात हे, वहां ते थोरे सक जाबे। त लइका पैदा होथे त दांत नी रहाय, त दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी। सब अपन अपन माता के दूध पी के जीहे नी। दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। ए मुंह जुठा रहे, थथेली डाढ़ा आगे ते। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जाम। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सब चासनी फेंका जाही काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। शिव जी कथे, मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा, जाओ। देवता मन कथे, नेरवा नी झरे ते मारही यार, हमन अमृत पिहन तेला भकाव हक देते हैं। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे 16 साल के हो जा कि 16। लइका 16 साल के बाढ़ गे, तब ले देवता मन ला विश्वास नहीं हो। ए, सोक सोगहा कन हे भैया, हमन वहां अमृत पिए हन, तेला भका भक देथे। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नहीं होय जी। गुस्सा गे शिव जी कथे, जा रे तोर छे ठन मुड़ी हो जाए कि। एक दो त्री, 50 दो मिरी के। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी बरतिस गा। छे ठन मुड़ी, ओकरे बरोबर शरीर। देवता मन कथे, अब पटक दिही, तइसे लागथे भैया। ते लइका के नाव का नाव? शिव जी कथे, सत मतलब छे, आनंद मतलब मुड़ी। ये लइका के नाव, एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। राखा।